राम राम जी सारा भण भाइया ने एक भजन सुना। पसंद आओ तो लाइक शेयर सब्सक्राइब करिए और कमेंट में जरूर बताइए भजन आपने किसको लगे। सुनो भजन। आया आया हे गणेश जी का फोन, आवाज आव सत्संग में। आया आया हे गणेश जी का फोन, आवाज आव सत्संग में। सासू आवे ससुरा आवे, सासू आवे ससुरा आवे, दोनों साथ बतो गावे हे बजावे सारी रात। आवाज आवे सत्संग में, बतो गावे हे बजावे सारी रात। आवाज आवे सत्संग में। आया आया हे गणेश जी का फोन, आवाज आवे सत्संग में। आया आया हे गणेश जी का फोन, आवाज आवे सत्संग में। जेठा आव जेठानी आव, जेठा आव जेठानी आव, आवे दोनों साथ बतो गावे हे बजावे सारी रात। आवाज आवे सत्संग में, बतो गावे हे बजावे सारी रात। आवाज आवे सत्संग में। आया आया हे गणेश जी का फोन, आवाज आवे सत्संग में। आया आया हे गणेश जी का फोन, आवाज आवे सत्संग में। देवर आव देवराणी आव, देवर आव देवराणी आव, आवे दोनों साथ बतो गावे हे बजावे सारी रात। आवाज आवे सत्संग में, बतो गावे हे बजावे सारी रात। आवाज आवे सत्संग में। आया आया हे गणेश जी का फोन, आवाज आवे सत्संग में। आया आया हे गणेश जी का फोन, आवाज आवे सत्संग में। गुरु भी आवे चेला भी आवे, गुरु भी आवे चेला भी आवे, आवे दोनों साथ बतो नाम देवे एक बार। आवाज आवे सत्संग में, हे बतो नाम देवे एक बार। आवाज आवे सत्संग में। आया आया हे गणेश जी का फोन, आवाज आवे सत्संग में। आया आया हे गणेश जी का फोन, आवाज आवे सत्संग में।